राम राम सा। तो आज आपने कजली तीज की बात कहूं, तो म्हारी बात बड़े प्रेम हूं सुणिया और पूरो वीडियो एंड तक देख्या, आपने बात को सारांश मिली। और बाइयों बहनों, हमें सावण मास वे, भादवे के महीने कजली तीज आवे, कोई कजली तीज के, कोई सातुड़ी तीज के, कोई मोटी तीज के, बस बा है एक ही चीज। तो कजली तीज ने आपने मैं बात सुणाऊं, तो म्हारी बात पूरी एंड तक सुणिया। और बायां बहनों निवेदन है, कजली तीज का बारो खोलो, मतलब बात जरूर हुणनी है। तो आपने आवे तो कह दिया, नी म्हारे फोन में सर्च कर, वीडियो देख सुण, कजली तीज की बात जरूरी हुणनी चाहिए। तो सात भाइयों की एक बहन ही, सात भाइयों की एक बहन ही, तो सातों ही भाई मजूरी माथे जावता हा, भुरजायां आवती ही, तो एक बोंगे बहन ही, एक बहन ही जिना छोटी थकी ने परणा दी ही और सातों भुरजायां आवती ही, बहन छोटी ही। तो छोटी ही जिना कई है के एड़ी 10-12 साल की तो ही, पण परणा दी। पछे कई यो सावणिया तीज आई, मोटोड़ी तीज आई आ भादुड़ा आली, भादुड़े की तीज आई, इनका वा भुरजायों कह्यो भाई तीज राखो, तो नणद बाईसा के मैं भी व्रत राखूं। तो भुरजायों मना करी के बाईसा थे छोटा हो और तीज को व्रत रे नी, जिना एक चाय पी सके, दूध पी सके, फल फ्रूट कोई खा सके, इंगे मो हागार नी होया करे भाई, नमकीन है, खीचड़ी है, ए भर पेट नी खा सके। बो जीमणो है जको चांद उगे, चांद ने अर्घ दे और बारो खोले, बिन टेम ही पछे भोजन प्रसादी हुए। नी जिते चाय दूध पी सके, पण मतलब हागार नी करणो। तो बाईसा के थाऊं रे कोनी, बा टाबर ही के नहीं मैं तो राखूं। तो वा माडो माडी बाईसा इकावणो राख लियो। इकावणो राख्यो जिना कई हुयो के भाई तो अटी उटी सुबह तो आप काम में जाती रहा, शाम रा 5-6 बजे हैंग भाई पाछा आया, तो बेन तो दिन हैंग भूखी तिरी, मतलब चाय पियो, पाणी तो हिंडो हिंड न पछे पाणी पीणो चाहिए। तीज को व्रत बहुत कठिन होया करे, करे नी जिना बीने सावधानी करनो चाहिए। इमें अलग अलग नियम होया करे, हर ज्यों यो नी करनो चाहिए। तो मतलब तीज को व्रत करे नी, पहल बात तो हागार नी करनो। दूजे के मो अगर गर्भवती महिला है तो भगवान घरे मतलब तीज इकावणो खोले नी, जकी टेम खोले के मो जोटी आलो नारेल, अगर जोटी आलो नारेल घर में नी है तो गोटो पल्ले के मो यो ले और पछे खाली खोड़ो नी राखन भगवान ने अर्घ देवणी चाहिए, खोड़ो भरुड़ो होणो चाहिए। गर्भवती महिला वास्ते, गर्भवती महिला होवे जिना नारेल घाल, जोटी आलो घर में होवे ना जोटी आलो सही रे, जोटी आलो नारेल नहीं होवे तो खोड़े के मो गोटो घाल, पछे भगवान चांद उगे, चांद का दर्शन कर और अर्घ देवणी और बारो खोलनो चाहिए। तो इमें नियम घणा होया करे मोटोड़ी तीज में। तीज को व्रत सब हूँ बड़ो होया करे। और कदे कोई महिला अगर आप हाथ नी लगाणो चावे तो आपके अलगी बैठी पूजा करा दे, देरोणी, जेठाणी, हाऊ, नणद, धणी, तो बो कनो पूजा करावणी, पूजा के थाली के कदी हाथ नी लगावणो चाहिए। तो नियम राखन इकावणो खोलनो चाहिए। तीज को सबों बड़ो व्रत होया करे। तो वा यूं करन शाम रा भाई आया, भाई आया न बेन आपके किलमलाईजण ढूकिया, बाईसा भूखा हा दिने। और किलमलाईजण ढूका न भुरजायों कह्यो के हुणो के मुर्दों थे छह हात भाई बैठा हो ना एक बेन है जकी मतलब किलमलाईजण ढूकी। तो हम करो तो करो के उपाय? तो के आमने हमें वो भाकर है, भाकर माथे जा, थे आमने यूं करो दीपक जला दो। एक जणो छाननी आडी राख दो, एक जणो दियो जला दो, मैं कह दे बाईसा वो चांद उग्यो थारे। यूं कर पोटा निकालणो खोला दो, अजे चांद तो उगी मोड़ो, जिते बाईसा तो एने तो किलमलाईज गया। तो कीकर करो, यूं ही करो। तो वा भाईड़ा गया जको आप भाकर माथे जा दीपक जलायो और एक भाई छाननी राखी और दूजोड़ी भोरजायां कह्यो, बाईसा, बाईसा, चांद उग्यो के। तो बाईसा कह्यो, चांद उग्यो जणा भाई, थे भी देख लो, भोरजायां ने कह्यो, और मैं भी देख लूं ना, अरग दे निकालणो खोलो। तो के बायां, ओ बायां को चांद उग्यो है और नणद बाईसा को और भोजायां को चांद तो पछे उगी के। तो के इयो के हो, ध्यान हो कोनी, टाबर हो, पहली बार हिकावणो राख्यो हो, के भाई पछे उगी। तो के वा ठीक है, बण वा लाण हिकावणो, चांद ने अरग दे दियो और बारो खोल दियो, मतलब नीमड़ी की पूजा करा दी, सब कुछ करा दिया, पण कराया बिना चांद। बीने ध्यान नी के भाई वास्तव में चांद उग्यो कोनी, टाबर ही और वो उजाव पड़ियो और के बादळों में एड़ो ही दीहे तो बण इकावणो खोलियो। इकावणो खोलियो जिना कांई हुयो के पहलो हाथू भोजन करण वास्ते भोंग्यो तो बींगे मों कीड़ा कळबळे, दूजो हाथू भोंग्यो तो बींगे मों केस आ गया, तीजो हाथू भोंग्यो तो बाईसा ने छींक होगी, चौथो हाथू भोंग्यो तो आपके हारे घरों संदेशो आ गयो के फटाफट, मतलब बाईसा परणावड़ा हा, फटाफट बाईसा ने बहीर करो और थारे जवाईसा को पेट घणो दुखे, वो हाची हाची बात तो बताई कोनी, और बाईसा को पेट घणो दुखे और बाईसा ने जल्दी हूँ बहीर कर दो के। तो वा माँ जोणियो भाई पेट दुखे तो एक आधी ड्रेस तो हाथे घाल दो, छोरी लाण पे हारे जे इन पेरी के। तो वा माँ बक्सो खोलियो, बक्सो खोलियो तो वो तीज माता को व्रत खोंडो करणे सुगन का कुसुगन हो गया। बक्सो खोलियो तो पहलो हाथ घालते ही काली चूंदड़ी झली, दूजो हाथ घालियो तो लीली चूंदड़ी झली। तो माँ एकदम रुक गई के ए भला मारा भगवान, कुसुगन क्यों हुए? मारे तो बेटी वास्ते पीलो पोमचो होणो चाहिए या लाल गुलाबी होणो चाहिए, पण ओ कालो और लीलो क्यों हुए? एक बायों बहनों, आप हूँ निवेदन है, तीज को व्रत खोलो, चाहे केड़ो भी व्रत खोलो, तो बढ़िया लाल, पीलो, केसरिया, ऑरेंज, अलग अलग अनेक अनेक रंग है, पण ए काला और लीला ए असमाना, अपन ने शोभा नी दे। सुवागण पुवागण वास्ते एड़ा गाबा थोड़ा टाल करो, मत ओढ़ो ना। भगवान थाने फूटरो रूप दियो है रंग बिरंगो, तो सुरंगा सुरंगा बेस पेरो बायों, ए एड़ा मत पेरो ना। तीज त्योहार के दिन तो अके ही मत पेरो ना। तो वा माँ बे घाल दियो हाथे, हाथे घाल परो और धके गया न का वा पतिदेव तो बाईसा के पोढ़ावड़ा आंगणे गे मों, सब दुनिया काल बिलाल करे और बा तो लेण भोली डाली यूं कर परो न पतिदेव ने लेर बहीर होया, लेर बहीर होया न बा आपके लारे लारे बहीर होगी, क्योंकि भोली ही और तीज माता को व्रत भंगड़ो हो, पण तो भी बा ढबी नी देखो थे। बा लारे लारे बहीर हुई, पति ने समसाण में ले जान अग्नि देवण ढूका, तो बा झेलन टिरगी, डाडन ढूकी के नहीं, मेरे तीज को दिन है और तीज माता व्रत खोंडो करियो है, बर खोंडो करियो है, तो तीज माता ही मेरो पति देव ने बैठो करेला। मैं अग्नि नी देवण दूं, अगर अग्नि दीवी तो मैं हाथे ही जल जाऊं भेळी। वा दुनिया पोठाई घणी, उने उने सबों थो मो छोटो मोटो के मरियो लारे कोई मरीजे है कोनी, भोली है, यूं मत करो ना, पण बा के कुण केन किंगी बात नहीं। मैं तो हाथे ही मरणा बरण कबूल है, पण अग्नि नी देवण दूं। तो वा जिते कोई गांव में थोड़ो घणो हेणो हमजणो बण के यूं करो रे, आकड़ा घणा ही है ना, अब मिनख भेळा घणा ही, छोटी झोंपड़ी मांड दो और इन भाई लाश ने पोढ़ा दो और आप कन बैठ जी। हेरो पतो हमने हालो नी बालण दे, हम के करो, मिट्टी वाले नी करण दे, नी करण दे भाई। भाई, तिरिया हट, बाल हट और जोग हट, हट झेली पछे एक एक थोड़ा कम ही मोन्या करे। तो वा बो भाइयों आपके भेळा और एक छोटी झोंपड़ी बणा दी और मों आपके बा बेगी और पति देव ने आप खोळे में ले पोढ़ा और तीज माता की बातों के, कथा के, तीज आवे जकी की पगे लागे, छोटी आवो, मोटी आवो, छोटी आवो, मोटी आवो, सब तीज अंधार पगी, चांदण पगी, महीने में दो तीज आवे, दोनों तीजों के पगे लागे, हेंगो तीज की। तो बे तीजों के, तीज बोले हेंगी, आगी रे दुष्टण, व्रत खोलणी, बिचे व्रत भोंगणी, मारे मत लाग। वा के बापजी, मेरे पति ने बैठो करो। तो के नहीं, मार कन की कोनी, मोटोड़ी तीज और मोटोड़ी तीज कन जाई। करते करते 12 महीना तीज आई जिती कणी आशीर्वाद दियो ही कोनी। पछे आई सावणिया की छोटी तीज, छोटी तीज आई तो भी बा पगे लागी, छोटूड़ी तीज के आगी रे, दुष्ट, थारो मुंडो कुण देखे? बिचे वृद्ध भोंगणी, बा के बापजी, म्हारो दोष नी है, मैं टाबर ही और म्हारे भाइयों मने इकावणो खोला दियो और हे तीज माता, म्हारो वर बैठो करो। मने आज 12 महीनों या तपस्या करती ने म्हारे नीचे जड़ों उगी और मैं भूखी प्यासी, मैं आज तीज माता को व्रत करूं, आऊं तीज राखूं। तो यूं कर बण छोटोड़ी तीज कयो के मैं हूं पछे आई हमें मोटोड़ी तीज। मोटोड़ी तीज के पगे पड़ी, जको मोटोड़ी तीज थारो वर बैठो करी, म्हारे कने कीं नी है। तो वा भादे में अंधार पख में मोटोड़ी तीज आई, कजली तीज आई, तो वा जार पगे पड़ी, पगे पड़ी तीज के आगी रे दुष्ट, थारो मुंडो कुण देखे? बीच में वृद्ध भोंगणी, यूं करन दाटी दीवी, पण बा पग झेलर टिरगी, हे माँ बचावे तो आ बेला है, म्हारो वर बैठो करो, पति देव बैठा करो। तो वा बा झेलर टिरी, काल बिलाल करिया, मने 12 महीना हो गया, मेरे नीचे जड़ों उगी, हे माँ, म्हारो वर बैठो करो। तो तीज माता ने दया आई, तो तीज माता ने दया आई, जिन तीज माता इमिंगो कूंपो दियो, तो पति देव के छोंटो नोक्यो, तो पति देव डील मरोड़ ने ठ ठ ठ नींद घणी आई। यूं कर पति देव होया बैठा, बैठा होया तो अभी समसोड़ों के मो एवड़ एवाळिया, क्योंकि भादवे महीने हरी घणो हुवे, एवड़ चारे एवाळिया ने कह रे भाई उरी आवो, उरी आवो। तो बो हुणोड़ो तो होई गांव में के फलाणा फलाणा आदमी की लुगाई बा आदमी लियोड़ी बैठी है, टाबर अन टूबर अन डरे बींगे नेड़ा कोई जे नी। जिते कोई बूढ़ो ठाडो डोकरो एवड़ चारे अन बे के दादा के हो, बीत के बी झूंपड़ी में एक लुगाई बैठी है और मोने हिला करे के उरी आवो, उरी आवो। तो वा डोकरे के जो तो खरी। के दादा मैं नी जो नेड़ा, बा तो भूतणी है, पलीतणी है। तो के नहीं बेटा, डोकरो गयो, डोकरे ने जान कयो बा, म्हारे हाऊ ने, होरो ने को, जको भाई मोने मोतियों बदान मोले, गाजो बाजो, मने तीज माता तूठी है, म्हारा पति देव बैठा हो गया और मोने घरे लो। जिना पछे डोकरो गया घरे, एवाळियो घरे जा और आपके बी बेटे के पिता ने कयो कि आपका कंवर सा बैठा हो गया और बाने तीज माता तूठी है और आप गाजो बाजो बदान बोने घरे लो। तो पछे बे आपका बेटे का पिताजी और कुटुंब परिवार आयो और बेटे ने बहू ने गाजो बाजो घरे लिया, बदान घरे लिया, पूरी नगरी के मो हेलो फेरायो के सब बायों बहनों सवा गास्ते और कसुंबल कोंचली और डिकणी रो चीर पीळो पोमचो ओढ़ण हारू आ तीज करिया करे, तो आप भगवान लंबी उम्र करे पति देव की और कंवारी किनिया करे तो आपने अच्छो वर मिली। तो आ ही तीज माता की बात। पछे तीज माता तूठ्या और बोंगा पति देव बैठा होया। तो आ ही तीज माता की बात। बायों बहनों, आप तीज करज्यो और बढ़िया हुरंगा हुरंगा वेश पहरज्यो, नखों मेहंदी लगाज्यो, नखपालेस और होळा हिणगार करणो, सज धज और झूला झूलणा और तीज का हरजस करणा और कथा जरूरी हुणनी, बारो खोलो जिना। आ ही तीज की माता की बात। हे तीज माता, बी बाई ने तूठी जेड़ी सबों ने तूठजे और संकल ने रूठी जेड़ी किनी मत रूठजे। हे तीज माता, राम राम सा।